نے گن پوائنٹ پہ کہا बीबी कट दे जो कुछ है, तो उसने कट दिया. तो उन्हें कट देता और इतना ज्यादा कट देता किसी भी देख लेता. और फिर वो ऊपर से कह रही मैं मासूम, मैं 19 साल की. 19 साल की तो तेरी एक एक चीज है और तुम तो सिर्फ कमाने के लिए निकली और अपना रेट बढ़ाने के लिए निकली. इसके हाथ पांव पहले ही खुले हुए हैं, तो कौन सी नई चीज खोल दी? वही खोल ली जो खुली हुई थी. मुझे तो ये लगता है ये खुद ही हैं और खुद ही वो भी हैं वो भी हैं. तशरीफ पे हाथ मार दो तो वो तशरीफ पे हाथ भी मार रही होती हैं. ये सिर्फ आप ही को जूसी लिप्स. Hips don't lie. हम दुआ लिखते रहे, वो दगा पढ़ते रहे, एक ही नुक्ते ने हमें महरम से मुजरम बना दिया. तो जनाब यहाँ बात हो रही है अलीज़े सहर की मासूम बंदी. बेचारी बातों में आ गई, जैसा कोई कहता है वैसे कर देती हैं. नई बात डिजिटल के साथ मैं हूं मन्नान गिलानी. असल में क्या है कहानी जानने के लिए हमारे साथ मौजूद है जनाब ये मॉडल हैं, होस्ट हैं, एक्ट्रेस हैं, पता नहीं क्या क्या है. ये वो काम पूछेंगे इनसे जो ये नहीं करती हैं. हमारे साथ मौजूद है एनी ताहिरा. कैसी हैं आप? मैं बिल्कुल ठीक हूँ और मैं जो काम नहीं करती वो यही नहीं करती जो वो कर चुकी है. हाय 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 हाय, क्यों नहीं करती? क्या जरूरत है? जब मेरे पे टैलेंट है, मुझे अल्लाह ताला ने अच्छी शक्ल दी हुई है, तो मैं अच्छे काम करके फेमस होंगी या मैं गंदे काम कर ये काम करूं और दुनिया के सामने फिर बाद में ड्रामे करूं, रोऊं धोऊं? क्या फायदा, मुझे बताएं. अच्छा जनाब ये वीडियो वायरल होती है, सारी दुनिया को पता है और जग हजाई भी हो रही है पाकिस्तानियों की कि टिकटॉकर क्या मजाक बनाया हुआ है. दो ग्रुप बन चुके हैं. एक कहते हैं जी कि अलीजा के साथ जो है वो बुरा हो रहा है, दूसरे लोग कहते हैं कि जी वो बंदा है उसने बुरा किया है. हम एनी से जानने की कोशिश करते हैं कि भाई आप क्या समझती हैं कि ये बुराई शुरू कहां से होती है? अगर आपने बुरा कहना है, एक को आप ज्यादा बुरा कह लें, एक को कम बुरा कह लें, कम बुरा किसको कहेंगे? दोनों ही एक बराबर है. मुझे तो लगता ही नहीं कि कोई है. मुझे तो ये लगता है ये खुद ही हैं और खुद ही वो भी हैं वो भी हैं. अच्छा, बिल्कुल ऐसी कोई चीज नहीं है. देखें इंसान गलती करता है, बिल्कुल करता है, लेकिन समझदार इंसान जिसको ये पता है कि मैंने अपने कौन से बॉडी पार्ट्स दिखाने हैं और मैंने दुनिया के सामने फ्रेम बनाना है, तो वो कौन सी बेवकूफ होगी ना जो जी मैंने वो उसके बहलावे में आ गई और मैंने ये कर दिया, मैंने वो कर दिया. इसका मतलब सरासर झूठ है, कुछ भी ऐसा नहीं है. उसको लग रहा था कि अभी मेरे व्यूवर्स कुछ कम है, अब क्यों ट्रेंडिंग में आई हुई है? आप खुद बताएं. आप हर कोई उसी की बात कर रहा है, हर कोई उसी, वो यही चाह रही थी. आप समझते हैं कि एक स्टंट किया गया है फेम लेने के लिए, सस्ती जो मशहूरी है वो हासिल करने के लिए? क्योंकि उसने इतना कुछ अपना दिखा दिया था, अब उसको दिखाने के लिए कुछ बचा नहीं था. उसने कहा जो थोड़ा बहुत रह गया वो उस पे भी पर्दा हटा देती हूँ शायद. और हम लोग बेवकूफ हैं, हम मीडिया वाले हैं, ये बेवकूफ हैं जो इसको और उछाल रहे हैं, उसको और हाइप दे रहे हैं. हमारी ये गलतियां हैं, ये हम उसको नहीं कहेंगे, ये हमारी गलतियां हैं. हम लोग क्यों ऐसे लोगों को लेके आ रहे हैं स्क्रीन पर या उनके बारे में डिस्कस कर रहे हैं जो खुद अपने आप को पहले ही नंगा कर रहे हैं? नहीं तो अलीजा के बारे में तो ये कहा जाता है कि वो बड़ी मासूम है, ये मोटी मोटी आंखें, जूसी लिप्स, एक लंबा सा कद, एक जट्टी जैसी लुक उसकी, और वो बड़े बड़े पता नहीं क्या, वो ये क्या जरूरत पड़ी इसको कि ये ऐसा स्टंट करे? ये आपको भी तो वही चीजें ट्रक कर रही है ना, जूसी जूसी लिप, ये थे वो, यही चीजें जो है ना आपको भी टिकने नहीं दे रही है, इसलिए आप स्क्रीन पर उनके बारे में डिस्कस करने पे मजबूर हो गए. यही दुनिया जो है ना इन्हीं चीजों पे मर रही है. वो कहती है जी वो मुझे ब्लैकमेल कर रहा था, उसने मुझे वर्गलाया, बातों में लेके आया, मैं मासूम चिड़िया, मैं उसकी बातों में आती रही. वो उसने कहा बटन खोल दो तो बटन खोल दिए, शर्ट उठा दो शर्ट उठा दी. तो वो तो बेचारी तो जो जैसा वो कहता रहा वैसा करती रही है. हाँ, वो तो जो बैठे हुए लाइव टिकटॉक पे भी कह रहे होते हैं कि ये भी कर दो, तशरीफ पे हाथ मार दो, तो वो तशरीफ पे हाथ भी मार रही होती हैं. ये फलानी पनिशमेंट है वो भी कर दो, वो भी कर रही होती हैं. तो उस वक्त उनका दिमाग यानी कि उसने बहलाया होता है, ये फुसलाया होता है, नहीं ना, खुद ही कर रही है. अच्छा एक साइड पे वो एक वीडियो सामने आती है जिसमें वो बड़ी दुखी नजर आ रही है, ये मोटे मोटे आंसू, बड़े बड़े, वो किसी और तरफ नहीं जाना, आंसू की बात हो रही है, वो बड़े बड़े आंसू बहा रही है और कह रही है मैं खुदकुशी कर लूंगी. लेकिन आप नहीं देखें कि वो जिस दिन ये वाकया हुआ, वायरल हुई, और उसके नोटिस में था ये कि वो इस वक्त बदनामी में चल रही है, होंगे बदनाम तो क्या नाम ना होगा. तो वो बदनामी में चल रही है, उसके बावजूद वो टिकटॉक पे लाइव बैठती है, तो पैसे कमा रही होती है. बिल्कुल. तो ये अकाउंट तो डबल में चल रहा है अब. ट्रिपल में चल रहा है. अच्छा. और उसकी पूरी फैमिली देखे ना, पहले दिन अगर वो लाइव बैठ रही है या टिकटॉक बना रही है, कौन से ऐसे देहाती हैं जो चाहते हैं कि हमारी बेटियां इस तरह के बॉडी पार्ट्स भी दिखाएं और फिर वो ऊपर से कह रही मैं मासूम, मैं 19 साल की. 19 साल की तो तेरी एक एक चीज है? और कौन सी 19 साल की? आपको कौन सी चीज उसकी 19 साल वाली लगी? 19 को डबल कर देते हैं. कोई चीज 19 का एक और 19 का एक, 19 को डबल कर देते हैं. 36 बन गया, 38 बन गया. ये ऊपर चली ये बात ना.
اچھا تو یہ 38 ہو گیا ہے تو ٹوٹل سال 38 سال کی ہوگی میں ہے نہیں تو یہ کیا یہ چل کے رہا ہے ہمارا معاشرہ ماشاءاللہ سے اتنے عرصے سے فیلڈ میں ہے اینی کے جناب ڈراماز بھی چل رہے ہیں پی ٹی وی پہ یہ ہوسٹنگ بھی کرتی ہیں ویلاگنگ بھی کرتی ہیں اس کے علاوہ برانڈ ایمبیسیڈر بھی ہیں مطلب کہ یہ ایک ٹیلنٹڈ خاتون ہے یہ بھی ایک خاتون ہے یہ بھی ایک ویسٹرن ڈریس ہے ماڈرن ہے مگر ان کو آپ کو کبھی ضرورت پیش ہے خدا نہ خواستہ کہ کوئی ایسا اسٹنٹ کرنا پڑے بالکل نہیں ہے ہمارے پاس بہت سارے موقع ہوتے ہیں دیکھیں ہماری فلم سٹارز کی بھی اگر بات کرتے ہیں تو انہوں سے بھی غلطیاں ہوئی انہوں نے مانا کہ ہم نے غلطیاں ہوئی ہیں اور ہم نے خود کیا اس طرح تو نہیں ہے کہ کسی پہ الزام لگا دیا اور کہہ دیا کہ جی اس نے مجھے بہلایا بھئی آپ چھوٹی سی چھنی سی کھنی سی منی سی تو نہیں تھی کہ جس کو آپ نے وہ ٹافی دی اور کہہ دیا کہ بیٹا میرے ساتھ چلو کہ فلاں جگہ پہ جاؤ گے تم تو پہلے ریڈی تھی تمہیں تو ہر چیز کا پہلے ہی پتا تھا تم تو صرف کمانے کے لیے نکلی اور اپنا ریٹ بڑھانے کے لیے نکلی یہ اپنا ریٹ بڑھا رہی ہے دنیا کو دکھا رہی ہے کہ میں بھی کوئی چیز ہوں اور اگر جو کہہ رہی ہے کہ میں نے مر جانا تھا تو مری تو کوئی نہیں رو رو کے لوگوں سے ہمدردیاں لے رہی ہے کب مری ہے نہیں یعنی مجھے یہ بتائیں نا کہ ایف آئی اے یا ہمارے جو قانون نافذ کرنے والے ادارے ہیں وہ اس بندے کو تو سزا دے رہے ہیں کہ جناب اس نے اس کا جو کنٹینٹ ہے قابل اعتراض ویڈیوز جو ہیں وہ اس نے وائرل کیا ٹھیک ہے اس کو تو سزا دے رہے ہیں قانون یہ بنا ہوا ہے اس بندی کے لیے بھی کوئی قانون بننا چاہیے جو اس حد سے تجاوز کر رہی ہے سب سے پہلے تو اس کو بند کریں نا اس کو جو خودکشی کرنا چاہ رہی ہے نا اس کو کروائیں کہ بھی تم نے ایسی حرکت کیوں کی آپ کہاں رہتی ہو آپ کو یہ نہیں پتا اگر آپ چھوٹے سے گاؤں میں رہتی ہو آپ کی فیملی ہے آپ کا بھائی ہے اگر آپ لوگوں کو اس وقت شرم نہیں آئی جب وہ ٹک ٹاک بناتے ہیں اور آپ کے باڈی پارٹس کو دکھا رہے ہوتے ہیں وہ بھائی اس کا ساتھ ہوتا ہے تب وہ اس کا بھائی کی کہاں غیرت ہے آپ کون سی نئی غیرت جاگ گئی ہے کوئی غیرت غورت نہیں ہے بس یہ طریقہ تھا اس کو ایک دوبارہ سے دنیا میں ان ہونے کے لیے نہیں تو وہ تو بھائی تو اس کا فخریہ پیشکش لے کے آ رہا جناب آج جی ویکھو تو جناب وہ دیکھیں وہ پھر کلوز اپ لیتا ہے شارٹس لیتا ہے اس کو پتا ہے وہ چیزوں کو سمجھتا ہے تو میرا خیال ہے کہ علیزہ بھی چیزوں کو سمجھتی ہے نہیں وہی جوسی لپس اچھا نہیں ہے تو وہ معصوم اچھا میں یہ سمجھتا رہا ہوں شروع میں کیونکہ مجھے پہلے آئیڈیا نہیں تھا یہ ہوا کیا تو وہ ایسے لگ رہا تھا ان کی باتیں سن کے علیزہ کی کہ اس نے گن پوائنٹ پہ کہا بی بی کٹ دے جو کچھ ہے تو اس نے کٹ دیا تو انہیں کٹ دیتا اور اتنا زیادہ کٹ دیتا کہ کسی بھی دیکھ لیتا آپ کو کہیں وہ کریوسٹی وہ تو نہیں ہوگی وہ جیلسی ایک ہوتی ہے نا یار اللہ معاف کر دے ایسی جیلسی ہمیں نہیں چاہیے اچھا توبہ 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 نعوذ باللہ یہ صرف آپ ہی کو جوسی لپس ہپس ڈونٹ لائے ہپس ڈونٹ لائے دیکھیں ہپس ڈونٹ لائے اچھا شکیرہ جناب دیکھیں کہ آپ زبان سے تو جھوٹ بول سکتے ہیں مگر ہپس ڈونٹ لائے ٹھیک ہے تو اس نے جو بولا ہے جو دکھایا وہ سچ دکھایا ہے نا کوئی رونا دھونا نہیں ہے اس بات کو آپ کنفرم کر لیجئے اور پلیز یہ اس کا جو ہے اس کو اور اچھالنا یا اس کو ٹرینڈنگ میں لانا بند کریں جتنی آپ لوگ اس کی سپورٹ کر رہے ہیں وہ اور ہٹ ہو رہی ہے کوئی اس کو مظلوم نہیں ہے وہ اس نے جو چاہ رہی تھی وہ آپ لوگ کر رہے ہیں اس کے ہاتھ پاؤں پہلے ہی کھلے ہوئے ہیں تو کون سی نئی چیز کھول دی وہی کھول لی جو کھلی ہوئی تھی مطلب کہ کھلی چیز میں مزید کھلاؤ آیا ہے